करो केते घुमनवा कभी कभी मरद पर छौड़ी करो ही घुमनवा पर छौड़ी करो ही घुमनवा अगे करी मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अगे सोना के चिड़िया हाथ से छूटल छछलो है पारनवा सोना के चिड़िया हाथ से छूटल छछलो है पारनवा अगे करिया मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अब करी भातार पर छौड़ी करो ही घुमनवा पहिले नहीं जानलिए तोहर चलिया चलनवा अगे पहिले नहीं जानलिए छौड़ी ऐसन हौ चलनवा अगे सुंडा मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अगे टूपा मरद पर छौड़ी करो ही घुमनवा आ पीर सब पीरिया याद में तोहर गावो कई गनवा आस से हम जाबो कई गनवा अगे हरजता में मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अगे करी भातार पर छौड़ी करो ही घुमनवा छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे जोई भी ससुररिया छौड़ी पूछता तोहरा पिया अगे जोई भी ससुरवा छौड़ी पूछता तोहरा पिया अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया करो ही छिया छिया करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे बारे बदलिया ढोनिया में जदाबो हकी दिया बाहरे बदलिया ढोनिया में जदाबो हकी दिया आगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया आगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया आगे केकरा से तो सेटिंग करली कंचिलिया दिया केकरा से तो सेटिंग करली कंचिलिया दिया आगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया आगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया करो ही छिया छिया
नैहर में करो हिचिया चिया पहुनवा वाला सामानवा नैहर में करो हिचिया चिया अरे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अरे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अरे सोया वाला सामानवा नैहर में करो हिचिया चिया अरे भतारा वाला सामानवा नैहर में करो हिचिया चिया यादव फिल्म्स भोजपुरी सोनू चोरी छौड़ी कहते बड़ैया के हे कहनी डीएम सीएम हको भैंस चरवैया के हे कहनी डीएम सीएम हको भैंस चरवैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के छौड़ी कहते बड़ैया गे करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे तोरा मेला घूमे के सुख नहीं मिलता पातर बलमुआ पान के पतई जैसे जी पातर बलमुआ पान के पतई जैसे अभी बड़ो है जनवा
पातर पियवा पान के पतई जैसे जी पातर पियवा पान के पतई जैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जइए कैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जइए कैसे कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे ये जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है सजना गवना जइए कैसे अभी पढ़ो है सजना गवना जइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जइए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जइए कैसे पातर बलंगा पान के पतई जैसे जी पातर बलंगा पान के पतई जैसे अभी पढ़ो है सजना गवना जइए कैसे अभी पढ़ो है सजना गवना जइए कैसे पातर पियवा पान के पतई जैसे जी पातर पियवा पान के पतई जैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जइए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जइए कैसे कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है सजना गवना जइए कैसे अभी पढ़ो है सजना गवना जइए कैसे
आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जाइए कैसे यादव फिल्म्स भोजपुरी सॉन्ग हो चोरी। छौड़ी कहते बड़ैया के फेको हनी डीएम सीएम हको भैंस चरवैया के फेको हनी डीएम सीएम हको भैंस चरवैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के छौड़ी हमी उदवा लगे मुहल्ला को बना रे जैसन नदिया हम फसल करल बियाहवा छौड़ी हमी उदवा लगे मुहल्ला को बना रे जैसन नदिया हम फसल के तना तारीफ करिए छौड़ी तोहर सैया के तना छौड़ी कहते बड़ैया के करिए मर्द के छौड़ी कहते बड़ैया के छौड़ी कहते बड़ैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के तोरा मेला घूमे के सुख नहीं मिलता
पातर बलमुआ पान के पतई जैसे जी पातर बलमुआ पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जइए कैसे पातर पियावा पान के पतई जैसे जी पातर पियावा पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जइए कैसे कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे अभी बड़ो है सजना गवनवा जइए कैसे अभी बड़ो है सजना गवनवा जइए कैसे पातर बलमुआ पान के पतई जैसे जी पातर बलमुआ पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जइए कैसे पातर पियावा पान के पतई जैसे जी पातर पियावा पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जइए कैसे कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे
मेहनत पर पानी फेरी कैसे ये जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है साजना गवना जाइए कैसे अभी पढ़ो है साजना गवना जाइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे अभी पढ़ो है साजना गवना जाइए कैसे अभी पढ़ो है साजना गवना जाइए कैसे पछौड़ी करो ही घूमना अब हमें ही कुमार नहीं देवो ही धायना अब हमें ही कुमार अभी देवो ही नहीं धायना अब करिए भातार पछौड़ी करो के घूमना अब करिए मरद पर छौड़ी करो ही घूमना पर छौड़ी करो ही घूमना अगे करिए मरद पर छौड़ी करो ही घूमना अब सोना के चिड़िया हाथ से छूटल छछनो है पारना सोना के चिड़िया हाथ से छूटल छछनो है पारना अगे करिया मरद पर छौड़ी करो ही घूमना अब करिए भातार पछौड़ी करो ही घूमना पहिले नहीं जाना लिए तोहर चलिया चलना अगे पहिले नहीं जाना लिए छौड़ी ऐसन हौ चलना अगे सुंडा मरद पर छौड़ी करो ही घूमना अगे टूबा मरद पर छौड़ी करो ही घूमना और पीर सब पीरिया याद में तोहर गावो कई गनवा आस से कई गनवा अगे हरजता में मरद पर छौड़ी करो ही घूमना अगे करिए भातार
छोड़ी करोही घुमनावा छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे जोई भी ससुरलिया छोड़ी पूछता तोहरा पिया अगे जोई भी ससुरवा छोड़ी पूछता तोहरा पिया अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया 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 करो छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो छिया छिया अगे बारे बदलिया ढोलिया में जलावो हकी दिया बहरे बदलिया ढोलिया में जलावो हकी दिया आगे सैया वाला सामान नैहर में करो छिया छिया आगे भतरा वाला सामान नैहर में करो छिया छिया आगे केकरा से तो सेटिंग करनी कंचिलिया दिया केकरा से तो सेटिंग करनी कंचिलिया दिया आगे सैया वाला सामान नैहर में करो छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो छिया छिया करो छिया छिया करो छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो छिया छिया अगे तीर सपिरिया कितना दारो तेज सढीला किया तीर सपिरिया कितना दारो तेज सढीला किया अगे सैया वाला सामान नैहर में करो छिया छिया पहुनवा वाला सामान नैहर में करो छिया छिया अगे कोही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे कोही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे सैया वाला सामान नैहर में करो छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो छिया छिया मिक्सवा यादव फिल्म्स भोजपुरी सोनू चोरी बड़ी अलग होनी छौड़ी सदिया हालम जाइए गे
छौरी कहते बड़ैया गे तोरा मेला घूमे के सुख नहीं मिलतो। पातर बलमुआ पान के पतई जैसे जी पातर बलमुआ पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे पातर पियावा पान के पतई जैसे जी पातर पियावा पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे जी नंदन के माना करिए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे। पातर बलमुआ पान के पतई जैसे जी पातर बलमुआ पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे पातर पियावा पान के पतई जैसे जी पातर पियावा पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे। अभी बड़ो है सजनवा
कतम पियावा के काम है जाहे या है पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कतम पियावा के काम है जाहे या है पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे ये भी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है साजना गवना जाइए कैसे अभी पढ़ो है साजना गवना जाइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लबे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे